कर्माणि सहां वेत्वाच्यस्य होतर्जज होता रक्षत्तनूनपातमुदिर्चेत रमपराजितम् इन्द्रं देवपुष्पभिदं पतिभिर्मधुमत्तमैर्नरा शङ्कुसेन तेजसा भेत्वाच्यस्य होतर्जज होता रक्षदीडाभिरिन्द्रमीडितमादुर्भानममर्त्यम् देवो देवैः सवीर्यो वज्रहस्तः पुरन्दरो भेत्वाच्यस्य होतर्जज होता रक्षद्वरेकेन्द्रान्निकद्वरं रेखभन्नज्जापसम् वसुभिरुद्रैरादित्यैः सायुग्भिर्परेहिरा सदद्वेत्वाच्यस्य होतर्जज होता रक्षदोजो नभिर्जग्गो सहोद्वार इन्द्रमवर्धयन् सुप्रायणा अस्मिन्यज्ञे विश्रयन्त वेतावेदोद्वार इन्द्र यमीरुकेभ्यन्त्वाच्यस्य होतर्जज होता रक्षदुपे इन्द्रस्य धेनु सुदुगे मातरामहि सवातरौ न तेजसा वत्समिन्द्रमवर्धतां वीतामाच्यस्य होतर्जज होता रक्षदैव्या होतार विगजा सखाय हविकेन्द्रं विगज्यतः कविदेवौ प्रचेतसा विन्द्राय दत्त इन्द्रियं भीतामाच्यस्य होतर्जज होता रक्षत्युषरो देवीर्नभे भजन्द्रयस्त्रिधातवो वस इडा सरस्वती भारती महीः इन्द्रपत्नीरेह विक्मतीर्भ्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता रक्षद्वन्तारमिन्द्रान् देवं विभजग्गो सुयजं ग्रेतश्रियम् पुरोरूपग्गो सुरेतसम्मगो नमिन्द्राय त्वष्टा दददिन्द्रिया निग्भेत्वाच्यस्य होतर्जज होता रक्षद्वनस्पतिग्गो शमितारग्गो शतक्रतुन्धियो जोष्ठारमिन्द्रियम् मध्वासवञ्जन्पतिभिः सुगेभिः स्वदादिजज्ञं मधुना घृतेन भेत्वाच्यस्य होतर्जज होता रक्षदिन्द्रग् स्वाहाज्यस्य स्वाहा मेधसः स्वाहा स्तोक नाग् स्वाहा स्वाहा कृतिनाग् स्वाहा अभ्यसूक्तीनाम् स्वाहा देवा आज्यप जुखाना इन्द्र आज्यस्यभ्यन्तु होतर्जज देवं वरेन्द्रको सुदेवं देवैर्वीरवस्तीर्णं वेद्यामवर्धयत वस्तोर्भृतं प्राक्कोर्भृतद्गोराय भरेग्मकोत्यगद्वसुवने वसुधे यस्य भेतुजज देवीर्द्वार इन्द्रग्गो सङ्घातेभिर्बीर्ज मन्नवर्धयन् आवत्सेन तरुणेन कुमारेण च मीवता पर्वानग्गो रेणुककाटन्नुदन्तां वसुवने वसुधे यस्य भ्यन्तु जज देवी उपासानक्तेन्द्रं जज्ञे प्रयत्य भेदाम्
एषः प्राय शिष्टाभ्यो सुप्रीते सुधिते वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवी जोष्ट्रे वसुधिति देवमिन्द्रमवर्धताम् अयाभ्यन्याघाद्वे घाकुस्यान्या भक्षद्वसुभ्राज निजजमान यशिक्षिते वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवी ऊर्जाहुति दुःखे सुदुःखे वयसेन्द्रमवर्धताम् इकमूर्जमन्या भक्षत्सक्तिगु सप्रीतिमन्या नवेन पूर्वन्नयमाने पुराणेन नवमधात मूर्जमूर्जाहुति ऊर्जयमाने वसुपर्ज निजजमान यशिक्षिते वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवादैव्या होतार देवमिन्द्रमवर्धताम् हतावशक्तोसाव भाष्टाम् वसुभ्राज निजजमान यशिक्षितौ वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवीस्तिस्रस्तिस्रो देवीः पतिमिन्द्रमवर्धयन् अस्पृक्षद्भारतीति भग्गो रुद्रैर्जज्ञो सरस्वतीडा वसुमति गृहान् वसुवने वसुधे यस्य व्यन्तु जज देव इन्द्रो नरासग्गो सस्त्रिवरुदस्त्रिबन्धुरो देवमिन्द्रमवर्धयत शतेन शितिपृष्ठानामाहितः सहस्रेण प्रवर्तते मित्रावरुणे तस्य होत्रमरेहतो बृहस्पतिस्तोत्रमश्विनाद्भजवं वसुवने वसुधे यस्य पेतुजज देवो देवैर्वनस्पतिर्हिरण्यपर्णो मधुशाखः सुपिप्पलो देवमिन्द्रमवर्धयत दिवमग्रेणास्पृक्षदान्तरिक्षं पृथिवीमदृग्गुहीद्वसुवने वसुधे यस्य पेतुजज देवं बर्हिर्बाहितीनां देवमिन्द्रमवर्धयत स्वासस्तमिन्द्रेण सन्नमन्या बर्हि गुह्यभ्यभूद्वसुवने वसुधे यस्य पेतुजज देवो अग्निः स्पृष्टकृद्देवमिन्द्रमवर्धयत सृष्टां कुर्वान् सृष्टामद्य करोतु नो वसुवने वसुधे यस्य पेतुजज अग्निमद्य होतारमवृणीतायन् जजमानः वचन् भक्तिः वचन् पुरोडा सम्बद्धन्निन्द्र यक्षापम् सुपस्ता अद्य देवो वनस्पतिरभवदिन्द्र यक्षागेन अगत्तं मेधस्तः प्रतिपचताग्रभिगभि बृहत्पुरोडाशेन अद्य रेखे होता रक्षत्समिधानं महद्यशः सुसमिद्धं वरेण्यमग्निमिन्द्रं वयोधसम् गायत्रीं छन्द इन्द्रियं ग्रविङ्गां वयो तदत्वेत्वाज्यस्य होतजज होता रक्षत्तनूनपादं गर्भमधिदधे शुचिमिन्द्रं वयोधसम् पुष्णिहं छन्द इन्द्रियं नित्यवाभङ्गा
तत्सङ्गां वयो ददद्वेत्वाज्यस्य होतर्जज होता रक्षद्यस्वती सुप्रायणा रेता वृदोद्वारो देवीरे हिरण्यैर्ब्रह्माणमिन्द्रं वयो दशम् पङ्क्तिं छन्द इहेन्द्रियं कृजवाहङ्गां वयो ददद्व्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता रक्षत्सुपेशस सुषिद्वे बृहति उभेन तोकासा नदरेशते विश्वमिन्द्रं वयो दशम् त्रिशुभं छन्द इहेन्द्रियं कृष्णवाहङ्गां वयो ददद्वीकामाज्यस्य होतर्जज होता रक्षत्रचेतस देवानामुत्तमञ्जसो होतारा दैव्या कविसयुजेन्द्रं वयो दशम् जगतीं छन्द इन्द्रियमनर्वहङ्गां वयो ददद्वीकामाज्यस्य होतर्जज होता रक्षत्वेषस्वतिस्तिस्रो देवीरे हिरण्यैर्भारतिर्बृहतिर्मयी पतिमिन्द्रं वयो दशम् विराजन् छन्द इहेन्द्रियं धेनुङ्गान्वयो ददद्व्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता रक्षत्सुरेतसं तुष्टारं पुष्टिवर्धनगो रूपाणि विप्रतं प्रेतपुष्टिमिन्द्रं वयो दशम् विपदं छन्द इन्द्रियं षडङ्गान्वयो ददद्वेत्वाज्यस्य होतर्जज होता रक्षद्वनस्पतिगो सवितारगो शतक्रतुगो हिरण्यपर्णमुक्तिरगो रशनां विव्रतं वशीं भगमिन्द्रं वयो दशम् ककुभं छन्द इहेन्द्रियं वशां वेहतङ्गां वयो ददद्वेत्वाज्यस्य होतर्जज होता रक्षस्वाहा प्रीतिरग्निं गृहपतिं प्रेतवरुणं भेखजां कविक्षत्रमिन्द्रं वयो दशम् अतिच्छन्दसं छन्द इन्द्रियं बृहतिपभङ्गां वयो ददद्व्यन्त्वाज्यस्य होतर्जज देवं वयो दशं देवमिन्द्रमवर्धयत गायत्र्या छन्दसेन्द्रियां चक्षुरेन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य भेतुजज देवीर्द्वारो वयो दशगो शुचिमिन्द्रमवर्धयन् पुष्पिहात् छन्दसेन्द्रियं प्राणमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य भ्यन्तुजज देवी उखासारक्ता देवमिन्द्रं वयो दशम् देवी देवमवर्धतम् अनुष्टुभात् छन्दसेन्द्रियं बलमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवी योष्टिः वसुधेति देवमिन्द्रं वयो दशम् देवी देवमवर्धतम् बृहत्या छन्दसेन्द्रियश्रोत्रमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवी ऊर्जाहुतिदुघे सुदुघे वयसेन्द्रं वयो दशम् देवी देवमवर्धतम् पङ्क्त्या छन्दसेन्द्रियगो शुक्रमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवादैव्या होतार देवमिन्द्रं वयो दशम् देवौ देवमवर्धतम् त्रिष्टुभात् छन्दसेन्द्रियं द्विकिमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य पीताञ्जज देवी तिस्रो देवीर्भयो दशं पतिमिन्द्रमवर्धयन् जगत्याच्छन्दसेन्द्रियगो श्लोकमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य
वसु रूपमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य भेतु जजा देवो वनस्पतिर्देवमिन्द्रं वयो दसन्देवो देवमवर्धयत विपदाच्छन्दसेन्द्रियं भगमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य भेतु जजा देवं वरिर्वारितीनां देवमिन्द्रं वयो दसन्देवं देवमवर्धयत क्रतुभच्छन्दसेन्द्रियं दशमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य भेतु जजा देवो अग्निः स्विष्टविद्देवमिन्द्रं वयो दसन्देवो देवमवर्धयत अधिच्छन्दसाच्छन्दसेन्द्रियं चन्द्रमिन्द्रेभ्यो ददद्वसुवने वसुधे यस्य भेतु जजा अग्निमध्याहोतारमवृणीतारं जजमानः पचन् भक्तिः पचन् पुरोडाशं बध्नन्निन्द्राय पयोधसेच्छा ब्रह्मा सुपस्था अद्य देवो वनस्पतिरभवदिन्द्राय पयोधसेच्छा येन अभक्तं मेधस्तः प्रतिपदग्रभीदविबृहत्पुरोडा